हित के कहने वाले बहुत कुछ कम है, बहुत कुछ कम छ समाजेर हितेर वात केवाळ। ओरे सारू आज संस्कारेर फार गरज छ। कारण संस्कार जर छुटगो, संस्कार जर ना आयेवाळी पिढीन न मळो, तो पिढी बर्बाद वे जाय, बर्बाद। संस्कारेर फार गरज छ, फार। करताणी छोरी छोरान वळण शिकावजो, आला बलाती छेटी बचावजो। छोरी छोरान वळण शिकावजो, आला। छोरी छोरान वळण शिकावजो, आला बलाती छेटी बचावजो। छोरी छोरान वळण शिकावजो, आला बलाती छेटी बचावजो। छोरी छोरान वळण शिकायेर आज काळेर गरज छ। अरे भाईयो, आला बलाती छेटी बचावजो। हा, करताणी काळ वेळ बदलगो रेणो, ऑनलाइन वेगो लेणो देणो, युग सायन्सेरो लागो जगाव। छोरी छोरान वळण शिकाव। काळ वेळ बदलगो रेणो, ऑनलाइन वेगो लेणो देणो, युग सायन्सेरो लागो जगावजो। छोरी छोरान वळण शिकाव। काळ वेळ बदलगो रेणो, ऑनलाइन वेगो लेणो देणो, युग सायन्सेरो लागो जगावजो, जगावजो। ओरे सारू ई से जबाबदारी याडी आणि बाप, ये इंदूर जबाबदारी छ। वळण शिकाय सारू, संस्कार शिकाय सारू, याडीर हाते कळसूत्रे, ओरे हाते कळसूत्रेर दोरी छ, कळसूत्रेर। ऊ जसो घडावच वसो बेटा घड जावच, बेटा। बेटा वो चा बेटी वो, पण याडीरे संस्कारेती, बापेरे संस्कारेती वो घड जावच वो। आणि जर कदाचित याडी जर प्रोत्साहन देती वे, बाप जर प्रोत्साहन देतो वे बेटान, तो वो बेटा बढ जावच, बेटा। आचो काम करतो वे तो वोन प्रोत्साहन जर दिनी, तो वो ठीक छ वो। आणि जर बल्ला काम करतो वे बेटा बेटी, आणि वोन जर याडी बाप प्रोत्साहन देते वे, तो वो बरोबर छेनी, बरोबर। एक याडी, ओरो बेटा शाळेर माई शिकारी, शाळेर माई शिकारी, पहिला वर्गेर माई छोरा जाव शाळेर माई। आणि पछू छोरा ऊ काई कर, नानक्या नानक्या शिपचार वर्गेर माई रम। आणि रमता रमता पछू जो कोण चोरी करताणी एक वस्तू चोरन लियाव, वस्तू चोरन। एक दन गो, एक दन पेन चोरन लिया, पेन चोरन। जना याडीन कच, याडी, आई, म ई पेन लाई छू कला, पेन। जना ओर याडी वोन काई कच, ठीक वेगो बेटा, ठीक वेगो बेटा, मेल द, तोन कामी आवच, तोन कामी। पण दुसरे दन गो शाळेर माई छोरा, दुसरे दन पछ ओर लेटर चोरन लिया, लेटर चोरन। आई, याडी, म लेटर लियायो, लेटर। याडी केला, ठीक वेगो बेटा, ठीक वेगो बेटा, मेल द, मेल द, तोन कामी आवच, तोन कामी। तिसरे दन गो भिया छोरा, तिसरे दन गो आणि तिसरे दन ओर मित्रेरो कंपाऊस चोरन लियाय, कंपाऊस चोरन। याडीन कच, याडी, म कंपाऊस लियाय के लागो आज। हा, अरे बेटा, ठीक वेगो, ठीक वेगो, मेल the अलमारीर माई कला, तोन कामी आवच, तोन कामी। हनू करता करता, हा, मेरे भाइयो, ऊ छोरा, अरे मोटो डाकू वेगो, डाकू। मोटे मोटे डाका पाडे लागो, मोटे मोटे डाका। आणि हनू डाका पाडता पाडता, चोरी करता करता एक दन पकडागो, एक दन पोलिसेर हातेर माई। पोलीस हातकडी ठोक दिने आणि लेगे भिया जेलेर माई, कुंड दिने जेलेर माई ले जान। पछ वोन हुई शिक्षा, वोन हुई। कशेर शिक्षा हुई? वोन फाशीर शिक्षा, फाशीर। फाशीर शिक्षा, फाशी लगायेर आंग फाशीवाळेर अंतिम इच्छा विचार, तुझी अंतिम इच्छा काय आहे? हा, तेरी अंतिम इच्छा क्या है, बोलो। हा, हम बुलाते। पछ वोन विचारे, अरे बाप बेटा, ए भ्या, ए छोरा, तार अंतिम इच्छा काई छ? जना ऊ काई कच, काई छे के लागो। मार एकच अंतिम इच्छा छ की मारे कन मार याडीन बलान लाव, मार याडीन बलान। ठीक छ बा, बजावान फाशी दे रे। पच ओरे सारू पच ओर याडीन बलान ला। याडी आई आणि याडी आते बराबर वोन वाटो, मारो छोरा मन देखन रोय। हानु गी भेटेन, जाते बराबर ऊ छोरा गळो पकड़ लीधो आणि गळो पकड़ताणी कानेन जो चाबो कोनी काई भिया, तो रक्त बंबाळ कर नाको, रक्त बंबाळ। ये पोलीस कर्मचारी केला, काई भेंडो मनक्या छ भा कलागो छोरा ई। ओर याडी भेटेन गी, रोय करन वाटो, आणि जो कोण रक्त बंबाळ, कान चाबताणी रक्त बंबाळ कर नाको, कमाल जवा कलागो। जना वोन विचारे, अरे भिया, तू हानु का किदो कलागो? हा, तू तार याडी तोन जन्म दिनी, आणि ओरो कान चाब नाको। हा, जना ऊ केलागो, एरे माई कलागो दोषी म छेनी। मजे आवडा भला भणो, मजे आवडा भला बडो, तो मार याडी रे प्रोत्साहनेती बणो। याडी रे प्रोत्साहनेती म डाकू बणगो। जर मार याडी नानक्यापणेरे माई जर मन संस्कार दिनी वेती, जर वो वेळे पर जर की वेती की बेटा, असो काई कररो छी, चोरी, ईला, ऊला, असो ई धंदो बंद कर, तो म वो वेळे पर म सदर जातो, म वो करताने मार याडीर म कान चाबो, कान। जर वो नानक्यापणेरे माई मार याडी जर मान कान मरोड, तो म आज सदर जातो, सदर। करतानी संस्कारेर गरज, संस्कारेर। छोरी छोरान वळण शिकाव। छोरी छोरान वळण शिकाव। अब अँड्रॉइड मोबाईल आवगो। नवी पिढीन सटक वरो लागगो। लागो रोग वोन बाजू फेकाव। छोरी छोरान वळण शिकावजो। अब अँड्रॉइड मोबाईल आवगो। नवी पिढीन सटक वरो लागगो। लागो रोग वोन बाजू फेकाव। छोरी छोरान वळण शिकाव। अँड्रॉइड मोबाईल आवगो। हा? एक काळ असो वेतो की एक साधा मोबाईल वेतो, साधा मोबाईल नोकिया। Hello आणि बोलो। पण अब अँड्रॉइड मोबाईल आवगो। जमानो खूब आचो छ मेरे भाइयो। हा, मलकेर वात पलकेर माई आपणेन समज जारी की केरे भरोसे पो, अँड्रॉइड मोबाईलेर भरोसे पो। पण आज वो नवीन तरुण पिढी वो मोबाईलेर शौकी बणगे। करतानी वो रोग लागो और थोडा